ए भैया, आज का हो रहल बा? हर सरकारी संस्था के निजीकरण कइल जा रहल बा। सरकारी संस्था अब पूंजीपति के हाथ में बेचल जा रहल बा। रउआ सब ए बात के जानत बानी। अमीर आदमी तो कहीं भी इलाज करवा ली, लेकिन गरीब आदमी के आस रहेला कि हम सरकारी अस्पताल में 2 रुपया में इलाज करवा लें। हम सरकारी बस और ट्रेन से 200 रुपया में दिल्ली चल जाए, लेकिन जब प्राइवेट हो जाए तो गरीब कैसे जी है? काश आज हमने के लालू चाचा बाहर रहती तो ये संभव ना हो पाए। सपना देखनी कि सामाजिक न्याय के पुरोधा, गरीबों के मसीहा हमने के लालू चाचा आइल बानी। यह बात के जानते हर गरीब के मन में खुशी के लहर दौड़ पड़ल कि हमने के भगवान तो अब आ गई, अब हमने संगे कोनो अन्याय ना होई। सुतला हमें देखनी हर गरीब के रोजगार छीनल जा रहल बा। आज रेलवे बीएसएनएल के कर्मचारी सड़क पर रोजगार मांगत रे। जब हर संस्था प्राइवेट हो जाए तो 8 घंटा के बजाय 12 से 18 घंटा ड्यूटी करे के पड़ी और मात्र 8 घंटा के पगार मिली। आज हर गरीब के घर उजाड़ल जा रहल बा। जवन बसेरा हमने के लालू चाचा हर गरीब के बना के देले रहनी हा, आज वो बसेरा पर जबरन बुलडोजर चलावल जा रहल बा। काश आज हमने के लालू चाचा बाहर रहती तो ऐसा दिन देखे के ना मिले। गरीब के नौकरी गरीब के झोपड़ी जबरी बुलडोजर चलावता। अमीर धगपति के हाथे गरीबन के सरकार गुलाम करावता। गरीब के नौकरी
ए भैया ए चाचा, रउआ सब एह बात के जानत बानी कि 90 के दशक में छुआछूत एगो ऐसन बीमारी रहे कि जेकरा जकड़ में दलित पिछड़ा के बोले के अधिकार ना रहे, यहाँ तक कि खटिया पर बैठे तक के अधिकार ना रहे। हर जगह जाति सूचक गाली सुने के पड़त रहे, हर जगह दबावल जात रहे। मगर वही समय सामाजिक न्याय के पुरोधा, गरीबों के मसीहा हमनी के लालू चाचा सत्ता में आईने और सत्ता में आते सबसे पहले सब केहू के एक समान बैठे के बोले के अधिकार दिलौनी। ओह समय भी पटना के गांधी मैदान गिरवी रहे, पटना जंक्शन गिरवी रहे, जेके हमनी के लालू चाचा मुक्त करैने। आज फिर से उहे काम हो रहल बा, हर सरकारी संस्था के बेचल जा रहल बा। काश आज हमनी के लालू चाचा बाहर रहती तो देश के ये हालात ना होई। छुआछूत भेदभाव से लालू जी दिलाइनी, जिए के हकवा आजादी से। रोहिना सरकारी हो पीतल नारे लहवे, तू ही बचैबो बराबदी से। छुआछूत